जल्दी छुट्टी होगे भाई, चलो। सब झन कपड़ा बदल के आव भाई, सीतला पारा म बाटी खेलबो। हाँ। महू आहूँ बे कपड़ा बदल के बाटी खेले बर। ठीक है। चल आव बे कपड़ा बदल के, आव बे। चल बे, अब तोर पारी आगे बे। तोर कोती ना भाई। बे, हमू मन खेलबो रे। हाँ बे, जाओ साइकिल रख के आओ। बात चल बंदा आत रे, मार ना रे। आज तो नो किल कर रहा हूँ भाई। चल बे अंडा फेंकू। पोहा। कैसे भाई, मैं देखत हूँ, अब्बड़ बेर हो गए, मैं हम बाटी भौरा खेलत हे मन ह, लइका मन ह। हाँ, ले मैं हाँ बोलत हूँ। अरे लइका हो, चलो जाओ पढ़ू, बाटी खेलना बंद करो। बइहार का दिन भर पढ़ाई पढ़ाई करत रथे, एक कन खेले नहीं दे, कैसे यार? हाँ यार। तुमन अपन मन से मतलब रखो का, हमन ला खेलन then free fire. चल मार रे। ओ मोला छोड़ो रे, तुमन खेलो। हाँ यार, चलो खेलथन, बड़ टाइम हो गए। हाँ, चला। खबर भैया, लइका मन ला समझाथन त समझत नहीं है। वो समझ में नहीं करेगा। जयराम भैया हो। वाह, जयराम भाई। का बूता चलत गा? बस, दे दे खानी पीनी। एक लइका मन भौरा बाटी खेलत हे, तेन देखत हन भाई। अच्छा, बाटी भौरा खेलत लइका मन ह? हाँ भैया। त एकर मन के तो अभी 22 तारीख से पेपर चालू होई हे, बाटी भौरा खेलत हे। का करबे गा, लइका मन ला समझात हन पर नहीं मानत हे। अच्छा, नहीं मानत हे? हाँ, अब एकर बारे में कुछ योजना बनाए लगही भाई। हाँ भाई। ठीक है भैया। हाँ। एकर मन बर कुछ गांव के सियान मन ला बात रखथन का, पालक मन ला तको बुला लेते हैं। हाँ, हाँ, बनेगा। ले, सियान से मिलबो सांझ के। आज शाम के। कैसे के का बात है, आज अचानक बैठक सकला हो? का बात है भाई, बताओ। बात ऐसे मुखिया जी, लइका मन के पेपर चालू होई हे, अउ हमन ओला रात दिन खेलत देखत रथन, मना करथन, पढ़ो लिखो कहिके बोलथन, तब मानत नहीं है। त हमन सब पालक मिल के ये चाहथन कि हमर लइका मन पढ़े लिखे, कुछ कढ़ाई करना चाहथन। तो ऐसे नहीं कि हमरे लइका बर, पूरा गांव भर के लइका बर, पालक बर कुछ नियम वियम बनातो, ताकि लइका मन के भविष्य सुधरे भाई, पढ़ाई लिखाई में ध्यान दे, कुछ करू तब बनी भाई। हाँ, सही कहा हो। लइका मन के उज्जवल भविष्य के बात रे, कुछ तो नियम बनाए लगे हमन ला। हाँ, हाँ, कुछ तो करल लाग। हाँ, हाँ, आप ही मन विचार करो, तू ही मन उचित मार्गदर्शन करो। हाँ रे भाई, हाँ, हाँ। करो तब बनी, हाँ। हाँ। इसे का करो? ये मना लगे हमन ला। हाँ, जल्द से जल्द। हाँ। चल, ठीक है, सचिव। कैसे करना है? हैं? ठीक है। चल जल्दी बना। अगर मोबाइल पकड़े जाही तो ओकर पालक ऊपर कार्यवाही करे। हाँ। पढ़ के सुना। त आगामी परीक्षा को देखते हुए बच्चों के भविष्य के लिए सर्वसम्मति से निर्णय लिया गया है, जिसमें पहला नियम है, शाम 6 बजे के बाद पढ़ने वाले विद्यार्थी घर से निकलना सख्त मना है। उसमें दूसरा नियम है, पढ़ने वाले विद्यार्थियों को मोबाइल पकड़ना सख्त मना है। हाँ। और तीसरा नियम है, पालक अपने बच्चों के पढ़ाई पर विशेष ध्यान दें। साथ ही साथ चौथा नियम बनाया गया है, 6 बजे के बाद अगर किसी बच्चे को खेलते हुए पाया गया तो उसके पालक के ऊपर कड़ी कार्रवाई किया जाएगा। सही है। कैसे, ठीक है कि नहीं का? हाँ, हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है। त संगवारी हो, आप मन ए वीडियो के माध्यम से देखे हो कि जब लइका मन ह स्कूल से घर आथे, त ओमन पढ़ाई में ध्यान नहीं दे के दूसर रास्ता में, खेल कूद में, मोबाइल में ज्यादा ध्यान देथे। अउ स्कूल और स्कूल के मास्टर ला पढ़ाए नहीं आए करके हमन दोषी देथन। कहीं ना कहीं एकर असली दोषी बच्चा के माता पिता और समाज रथे। त माता पिता ला अपन बच्चा के प्रति विशेष ध्यान देना चाहिए और समाज वाला मन ला बच्चा के पढ़ाई के प्रति विशेष जागरूक करना चाहिए। जय जोहार, जय जोहार। जय छत्तीसगढ़।